गौती जाऊ के यो मात्रै फुल मात्रै त्यो होइन फुल मात्रै सरस्वती नः शुभगमयस्कराता तन्नो वातो मयो भुवातु वेगदं तन्माता पृथिवी तत्पिता जो तद्रावणः सोमसुतो मयो भुवस्तरस्विनः श्रीभूतं यश्राजुवम् तमीशानं जगतस्तस्थु गणपति धियं जिन्वमवसे ओमहे वयम् ओखानो जसा वेदसामसद्भिदे रक्षिता पायुरलब्धः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदस्वा मरुतः वृष्णिमातरः शुभं जावारो विदधे भुजगमयः अग्निजुह्वा मनवः सूरचक्षुषो विश्वे अवसागमन्यः मशाङ्कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवाघोषस्तनूभिर्दशेमहि देवहितं जदायुः सतमीनो शरदो अन्तिदेव जत्रा न सक्रा जरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मर्यादिकतायुरन्तो आदित्यौरादित्यन्तरिक्षमदिति माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वम् द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम
ससत्या स्वकाः सुभद्रिकां वेलवासिनीं मंगलमूर्ते श्रीमन् महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ओम उमा महेश्वराभ्यां नमः। ओम बाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ओम सचिपुरन्दराभ्यां नमः। ओम मातृपितृचरणकमलेभ्यो नमः। ओम गुरुभ्यो नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम वेदाय नमः। ओम वेदपुरुषाय नमः। ओम इष्टदेवताभ्यो नमः। ओम कुलदेवताभ्यो नमः। ओम ग्रामदेवताभ्यो नमः। ओम स्नानदेवताभ्यो नमः। ओम वास्तुदेवताभ्यो नमः। ओम एतत्कर्म प्रदान देवेभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो समुद्रेभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो नदीभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ओम निर्विघ्नमस्तु। ओम सुमुखैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुगणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यपठे श्रुत्यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य विघ्नायते शुक्लाभरणं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिषिक्तं सिद्धार्थं पूजयितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। महाकाय कोटिसूर्य समप्रभ अविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मंगलमूर्ते